छठी घाटे आइल बिया सिलावा के माई। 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 बेटा खातिर अचरा पल्ला वंडा नचबाई। बेटा खातिर अचरा पल्ला वंडा नचबाई। छठी घाटे आइल बिया सिलावा के माई। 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 सिलावा के माई। सिलावा के माई। डीजे रूपेश राज, बसंतपुर चौक, जयंतपुर रोड। छठी घाटे आइल बिया सिलावा के माई। सिलावा के माई। आस बीस बास लगा के आइल बिया दौरा सजा के। सुना सुना लागे अंगनमा, गोदी में न भइल लालनमा। आस बीस बास लगा के आइल बिया दौरा सजा के। सुना सुना लागे अंगनमा, अभिले न भइल लालनमा। सूरज गोसाई के अरख दियाई। छठी घाटे आइल बिया सिलावा के माई। सिलावा के माई। सिलावा के माई। सिलावा के माई। डीजे रूपेश राज, बसंतपुर चौक, जयंतपुर रोड। सिलावा के माई। सिलावा के माई। छठी घाटे आइल बिया सिलावा के माई। सिलावा के माई। सह शिशु केस करेले माई अरजी। धीरज मनीष करेले माई फरजी। बबलू दिलदार के भजन बाजा के। सह शिशु केस करेले माई अरजी। धीरज मनीष करेले माई फरजी। बबलू दिलदार के भजन बाजा के। सूरज गोसाई के अरख दियाई। छठी घाटे आइल बिया सिलावा के माई। रिकॉर्डिंग बाय मुरिया स्टूडियो, सपना बाजार।